खेड़ी तहसील में आज धरने का 26वां दिन है और आज भाई गांव नाड़ा तै हलवा और पकौड़े आए हैं, जो धरना के ऊपर लगातार हर रोज कौन सा न कौन सा गांव कुछ न कुछ लेके आवे है भंडारा का रूप में। तो जो गांव वाले हैं उनते बातचीत करांगे। नाड़ा तै भाई जी। नाड़ा तै? हाँ, नाड़ा तै भाई जी। पूरा गांव मिलके लिया है? पूरा गांव का समर्थन छत्ती बिरादरी का भाई साहब। अच्छा। हाँ, मैं छत्ती बिरादरी का भाईचारा ने साथ दे रखा था मानू, किसी का रुपया, किसी का 2 रुपया, सर, सबका वो सी रहा भाई साहब। हाँ। प्रवीण, आज धरने का 26वां दिन है, के लगा है? बिल्कुल, 26वां दिन है, 26 दिन आया, 24 घंटे रहंदे ना, दिन न भी रहा, रात न भी रहा। और रोज एक गांव की ड्यूटी होवे, 12 खाप का हो चाहे पंचग्राम का, कुछ न कुछ खाण का लेके आओ भाई साहब। उसी तरह आज नाड़ा गांव से भी हलवा और पकौड़े लेके आए हाँ किसाना खातर सेवा में। और म्हारा टारगेट तो इब न्यू हो गया है भाई, 2024 तक बैठना पड़ेगा, नहीं तो या सरकार न्यू तंग रखेगी बीच में उठ के तो। और सेवा किसाना की लगातार न्यू जारी रहेगी भाई साहब। देखो, अब तो लगा जल्दी ही मिल जाएगा, क्योंकि प्रशासन ने मान लिया, फसल तो खराब हो रही है आप लोगों की। हाँ, प्रशासन ने या तो मान ली है, फसल तो खराब हो रही है, लेकिन थोड़ी सरकार कोनी मान के दे रही पे, हिंदी मना के छोड़ देंगे भाई। ठीक है प्रदीप।